ज्याझ्वः नेवाः म्ये झ्वः। सकसित ज्वजलपा व अभिवादन दु। छिकपिं सकसियां म्हंफु जुइ धइगु मनंतुना। सञ्चारबारपतिं फेसबुक व युट्युबय् पोस्ट जुइगु थ्व 47क्वःगु नेवाः म्ये झ्वः ज्वनाः थ्व शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने हाजिर जूगु हे। देशं दुने व देशं पिने च्वनाः थ्व नेवाः म्ये झ्वः न्यनाच्वनादीपिं छिकपिं सकलसित थौंया 47क्वःगु नेवाः म्ये झ्वलय् लसकुस दु। थौं नेपाल सम्बत 1142 चौलाथ्व पारु खः। अथे धइगु 2078 साल चैत्रया 19 गते सञ्चरबार खः। थौं चैत्र शुक्ल पक्ष चौलाथ्व पारु खुन्हु यलय् च्वंगु चुबाद्यः न्हवं खः। बुंगद्यः न्हवं, जनबाः न्हवं, नाला करुणामय न्हवं धाये थें थौंया न्हिनसः चुबा न्हवं धाइ। न्हापा यल देशय् लाःगु थ्व चुबाया स्वापू यल नाप सांस्कृतिक व सामाजिक रूपं स्वापू दु। स्वन्ति झाः यलय् च्वंपिं लसियंकं कातिसे वनेगु धकाः सुथ न्हापा नं द्यः तुयु मजूवं चुबा द्यःया तुतः ब्वना वनी। थ्व इलय् सुथसिया ख्वाउँसे च्वंगु फसय् चुबा द्यःथाय् वन धाःसा शुद्ध फसय् सासः ल्हाइगुलिं छेंगूया ल्वय् जुइ मखु धाइ। थथे थौंया न्हिनसं क्वय् खुसि द्यः लाना हयाः अनं जात्रा यानाः च्वय् बहालय् हइ, अन पुजाआजा यानाः चान्हसः न्हवं याइ। थथे थौं असनय् द्यः ल्वाकेगु चलन नं दु। द्यः ल्वाकेगु खुन्हु थःगु छेँ न्ह्यःने द्यःखः थ्यन कि थःपिनिगु छेँया झ्यालं चतांमरि ह्वला हयेगु चलन दु। वास्तवय् चतांमरि ह्वःगु मखुसे द्यःयात चतांमरि छाना हइगु धइगु न्यने दु। थ्व थःम्हं स्वये मनंगुलिं वास्तविकता छु धइगु मस्यू। झ्यालं चतांमरि ह्वला हइगु खँ न्यनाबलय् युरोपया छगू देशय् ग्वलिबेरां कय्काः नखः हनेगु चलन दुगु लुमंसे वल। उगु नखःतय् छम्हय्सिनं मेम्हय्सित ग्वलिबेरां कय्केत सरकारं हे ट्रक ट्रक जाय्क ग्वलिबेरा तयाः त्वाःत्वालय् प्वंके हइगु जुयाच्वन। आः असनय् खः ल्वाकूबलय् चतांमरि कय्का हयाः मदन कृष्ण श्रेष्ठ व नगेन्द्र हाडीया मन लाका काःगु म्ये हाय्काः थौंया 47क्वःगु नेवाः म्ये झ्वः न्ह्याके। न्यनादिसँ मदन कृष्ण श्रेष्ठ व वय्कःया गुरु नगेन्द्र हाडीया सलय् मंकाः म्ये। असनय् खः ल्वाकूबलय् चतांमरि कय्का हया, जिगु मन लाका काल। यलय् भोटो क्यनी खुन्हु नैक्या ग्वारां कय्का हया, जिगु नं मन लाका काल। कुंलाबलय् नापलानागु, यंलाबलय् खँ ल्हानागु, निम्हय्सियां यःत्यः जुया नवरात खुन्हु वइत यंकागु। थुलि याकनं ल्वःमंकल का। ब्याहा याःगु हे दच्छि मरुनि, पारपाचुके क्वया, छितः त्वःता वने धाल ला। मोनीबलय् भुतमाली वय्का थाकाथुकु कये धया, लताया नाप फसं पिकल। यलय् भोटो क्यनी खुन्हु चिडियाघरय् दुहां वना, धुँ भालु साक्षी तया, झी निम्ह बाय् मखु। मखु धइगु, वं नं अथे हे लुमंकल का। साहुया काय् धकाः च्वंगु जागिरदार धइगु सीका। वं नं छन्त त्वःते धाल ला? मोहनीबलय् भुतमाली ब्वय्‌काः थाकातुकु काय् धयाः लताइ नापं फसं पुइकल। न्यनादिल छपु न्ह्याइपुसे च्वंगु नासलं ल्यूगु म्ये। थ्व म्येया च्वमि व संगीत तःम्ह नगेन्द्र हाडा खः। हालातःपिं नं मदन कृष्ण श्रेष्ठ व नगेन्द्र हाडा हे खः। न्यंमि पासापिं, थौंया 47क्वःगु नेवाः म्येज्वः ज्वनाः थ्व शान्तराज शाक्य वयाच्वना। थौंया ज्याझ्वलय् न्हापा थें हे न्यंमिपिनिगु प्रतिक्रिया नाप साहित्यकार केदार श्रेष्ठया छकू टिप्स नं दु। दक्वसिबय् न्हापां वंगु चैत्र 12 गते सञ्चरबार खुन्हुया 46क्वःगु नेवाः म्येज्वः न्यनाः ज्याझ्वःयात लसकुस, सुभाय्, भिन्तुना नाप थीथी स्टिकर छ्वयाहयाः थःगु मनया खँ व्यक्त यानादीपिं विनोद हृदय, नरेश श्रेष्ठ, ब्रह्मदेव श्रेष्ठ, प्रमोद अमात्य, सूर्यबहादुर महर्जन, रमेश मानन्धर, राम प्रजापति, रामकुमारी शाही, महर्जन सिद्धि व ओम पीके श्रेष्ठ। छिकपिं सकसित सुभाय् नाप भिन्तुना दु। लिपा नं थथे हे सहभागिता दयाच्वनी धइगु मनंतुना। थथे कमेन्टपाखें थःगु मनया खँ च्वयादीपिं दक्वसिबय् न्हापां अर्गानिक सानु ताम्राकार व केदार श्रेष्ठजुं लच्छि तक जिनाच्वंगु थ्व नेवाः म्येज्वः हानं अपलोड जूगुलिं लसकुस धकाः च्वयादिल। थथे अमृतरत्न शाक्यजुं लसं हानं दु, छःपिनिगु थ्व लुमुगु कमब्याकयात लसकुस यानाच्वना धकाः च्वयादिसें वय्कलं हानं थथे नं च्वयादिल। आः हाकनं थुगु ज्याझ्वः कथं न्यने दइगु भलसा कयाच्वना, छःपिनिगु उसाँय् सदां बांलानाच्वनेमि धकाः कामना यानाच्वना। ज्वजलपा तारेमा। थथे मुनीन्द्र बज्राचार्यजुं ज्याझ्वः निरन्तर न्ह्याये फयेमा, थ्व हे जिगु भिन्तुना धकाः च्वयादिल। कृष्णदास जोशीजुं च्वयादिल, ज्वजलपा, हाकनं छकः मन चंचं धाल, छःपिनिगु ज्याझ्वः न्यने खना। थुकियात कथं न्ह्याका वने फयेमा, जय जुइमा छःपिनि। रमेश कपालीजुं लसकुस दु दाइ छःपिन्त, ज्याझ्वः न्यने दयाः लसं हना धकाः च्वयादिल। नेमराज शाक्यं न्ह्याबलें न्ह्याकातुं यंके फयेमा सुभाय् दु धयादिल। थथे अमृतमान जःजुं लसं हना नाप भिन्तुना बियादिल। किशोर धुसःजुं च्वयादिल, जिनाच्वंगु फेसबुक रेडियो हानं चाय्‌कः वल, ग्वाय् मुसुमुसु कयाः हल, लसकुस, लसकुस। ग्वाय् मुसुमुसु काःम्ह धुसः भाजु, ग्वाय् मुसुमुसु काय्‌काः लसकुस, लसकुस यानादीगुलिं थ्व म्ये छिगु नामय् हे देछायाच्वना। थ्व म्ये न्यनाः ग्वाय् जक मखु, मन हे मुसुमुसु काय्‌कादिसँ। म्ह ज्यः थें ज्या मज्यःनि ढंग मदुनि भम्चा, क्वथाय् च्वनाः मरिप्वः नइगु ढंग मदुनि भम्चा, ज्या धाःसा आता आता, नइगु धाःसा बाता बाता, न्यासि वनी भाता भाता, ढंग मदुनि भम्चा। थ्व म्येया संकलक व गायन इन्द्रलाल श्रेष्ठ खः। इन्द्रलाल श्रेष्ठ छम्ह ख्यालिम्ह वः खः। वय्‌कः नासलं लीम्ह जूसां वय्‌कःया प्रस्तुति तसकं कम हे जक जू। यक्व न्ह्यः वय्‌कः छगू इलय् 9 बजे लिक्क च्वंगु छगू त्वालय् नेपाल भाषा सांगीतिक ज्याझ्वलय् वय्‌कलं थ्व म्ये हालादीगु खः। उबलय् वय्‌कलं थ्व म्ये हालादीगु लू आः नं मिखाय् लुया वःनि। वय्‌कःया म्हदिकः स्वःसा सदर नेवाःतय्‌गु म्हदिकः व वसः पुनातःगु नं अथे हे खः। ख्वाः व म्ह धाःसा चकूचा हाकचा ख्वाः। काचाक्क स्वयेबलय् जाः ज्वनाः न्याल्लाः वनेत्यंम्ह थें च्वं। थ्व जुल उबलय् जिगु मिखाय् लुयाच्वंम्ह ख्यालिम्ह वः इन्द्रलाल श्रेष्ठया म्हबां। छुं ई न्ह्यः वय्‌कः अमेरिकाय् च्वंच्वं अन हे मदुगु बुखँ नेपाल भाषाया पत्र पत्रिकाय् पिहां वल। वय्‌कःया नामय् अमेरिकाय् च्वनाच्वंपिं वय्‌कःया स्याःन्याःपिन्सं वय्‌कःया नामय् छगू सिरपाः स्वनातःगु दु। गुगु सिरपाः अमेरिकाय् च्वनाः नेवाः संस्कृति, संस्कार आदि प्रचार प्रसार याना वयाच्वंपिन्त बीगु खः। थगुनितिनि थ्व सिरपाः अमेरिकाय् च्वनाः वालय् छकः नेपाल भाषाया अनलाइन मार्फत देश विदेश नाप नेपालय् च्वंपिं व्यक्तित्वपिं नाप प्रत्यक्ष खँल्हाबल्हा प्रसार याना वयाच्वनादीम्ह प्रवीण ताम्राकारयात ब्यूगु खः। आः न्यनादिसँ वय्‌कः इन्द्रलाल श्रेष्ठया सलय् छपु न्ह्याइपुसे च्वंगु म्ये, म्ह ज्यःसां ज्या मज्यःनि भम्चा। न्यनादिल छपु न्ह्याइपुसे च्वंगु म्ये। म्ये धुंकाः मेगु प्रतिक्रिया स्वये। नरेश श्रेष्ठजुं च्वयादिल, लसकुस दु यक्व लिपा बिज्याःम्ह रेडियो कर्मीयात। थथे चित्त नेवाःजुं लय्‌लय् सः ताये दुगु मन हे याउँसे च्वन। आः सदां उसाँय् बांलाना च्वनेमा भिन्तुना धकाः धयादिल। ब्रह्मदेव श्रेष्ठजुं च्वयादिल, ज्वजलपा शान्तराजजु, भचा लिपा जूसां म्येज्वःयात निरन्तरता बियादीगुलिं मन यक्व हे लय्‌ताल। ज्याझ्वलय् पाहांचह्रेया बारे प्वंकादीगु बिचाः च्वछाये बहःजू। केदार श्रेष्ठया चाकुमाकुलय् मोहम्मद रफीया बांलाःगु चरित्र व इमानदारिता खनं न्ह्याइपुसे च्वं। सुभाय्, जय मांभाय्, मेगु शनिवाः हानं नापलाये। काजीरत्न महर्जनजुं लसकुस लसकुस म्येज्वःयात, मन हे चंचं धाःगु म्ये ज्याझ्वः सदां सदां न्ह्याके फयेमा, न्ह्याःवने फयेमा। थथे बोधि ज्ञानरत्न धाख्वाःजुं बांलाः धाल, मन्यनागु म्ये न्यने खन, सुभाय् दु धकाः च्वयादिल। थथे तीर्थरत्न बज्राचार्यजुं थ्व गुलि बजे वइ धकाः न्यनादिल। बज्राचार्य गुरुजु, थ्व नेवाः म्येज्वः थुलि बजे वइ धइगु मरु, अप्वः यानाः सञ्चरबारपतिं सुथय् 7-8 बजेपाखे अपलोड जुइ, मदिक्क न्यनादिसँ। मेम्ह रामबाबु श्रेष्ठजुं दिनाच्वंगु फेसबुक रेडियो हाकनं न्यने दयाः मन लय्‌ताल। संगीता थापाया म्ये मंगलय् न्यनागु लुमंसे वल। शान्तराजयात यक्व यक्व सुभाय् नापं भिं उसाँय्‌या मनंतुना धकाः च्वयादिल। मेगु कमेन्ट दु, माणिक रत्न शाक्य, वय्‌कलं च्वयादिल, ज्वजलपा दाइ, छःपिंगु उसाँय् सदां बांलायेमा धकाः मनंतुना, दाइयागु सः न्यनेत पियाच्वना। वय्‌कलं हानं मेथाय् च्वयादिल, जिगु मोबाइल पुलां जूगुलिं फेसबुक मवः, युट्युबय् खने मदुनि, दाइनं तया बिमज्यान थें च्वं खः ला? माणिक रत्न भाजु, थ्व सञ्चरबार युट्युबय् मतयाः आइतबार तइगु खः। अय्‌जूगुलिं आः थ्व आइतबारं लिपा स्वयाः न्यनादी फइ। थ्व लिंक चाय्‌काः स्वयादिसँ। धनरत्न शाक्य, वय्‌कलं च्वयादिल, 10 पारमिता पूर्ण याना धाःगु ज्ञानमाली म्ये नं न्यने दःसा ज्यू। धनरत्न भाजु, छिसं धयादीगु 10 पारमिताया म्ये ज्वना वया। थ्व म्ये मुनीन्द्र बज्राचार्य व राजु बज्राचार्यपाखें प्राप्त जूवःगुलिं वय्‌कःपिन्त सुभाय् देछायाच्वना। बरु थ्व म्ये गायिका सु धइगु मस्यू, स्यूपिं सुं दःसा च्वयादीत इनाप यानाच्वना। 10 पारमिता पूर्ण याना, 10 बल झीके दय्‌केनु। 10 पारमिता पूर्ण याना, 10 बल झीके दय्‌केनु। 10 पारमिता पूर्ण याना, 10 बल झीके दय्‌केनु। न्यनादिल छपु आध्यात्मिक म्ये। थ्व म्ये धुंकाः आः केदार श्रेष्ठया छगू चाकुमाकु टिप्स न्यने, न्यनादिसँ टिप्स उकथं दु। लता मंगेशकर गायिका जक मखुसे छम्ह संगीतकार नं खः। थ्व खँ सायद हे जक मनूतय्सं स्यू जुइ। छगू इलय् लता मंगेशकरं मराठी फिल्मया लागि आनन्द घन उपनामं संगीत तयेगु ज्या याःगु खः। खँ 60या दशकपाखेगु खः। उबलय् मराठी फिल्मया तःधंम्ह निर्माता निर्देशक भालजी पेंढारकर शिवाजी महाराजया ऐतिहासिक बाखनय् मोशी त्याची मंजुला नांया फिल्म दय्काच्वंगु। फिल्मय् संगीत तयेगु लागि वं थःत यःपिं संगीतकारत लिसे स्वापू तल। तर उबलय् सुं हे संगीतकारयाके ई मदुगु जुयाच्वन। निर्माताया फिल्म दय्के हथाय् जुयाच्वंगु। उकिं वं संगीतकारतय्गु फुर्सद दइगु ई पियाच्वने नं मफुत। थुबलय् हे पारिवारिक दुजः व म्ह्याय् थज्याःम्ह लता मंगेशकरं वयात सुझाव बिल कि वं चाहे जुल धाःसा फिल्मय् संगीत तयेत थःम्हं ग्वाहालि बी। तर उबलय् तकं लता मंगेशकर तसकं नांजाःम्ह गायिका जुइ धुंकूगु। उकिं छुं जुयाः फिल्मया संगीत बांमलात धाःसा लताया नां हे खराब जुइ। उकिं निर्माता थ्व खँ न्यनेत तयार मजुल। थज्याःबलय् लतां हानं छकः निर्मातायात धाल कि वं चाहे जुल धाःसा थःम्हं छद्म नामं फिल्मय् संगीत तये। थ्व खँ निर्मातायात नं यः ताल। अले छगू नां लुइकल, जटाशंकर। तर लतायात थ्व नां उलि यः मतल। वं थःम्हं हे मराठी भाय्‌या छम्ह सन्त कवि रामदास स्वामीया कवितां छगू खँग्वः ल्यल, आनन्द घन। थुकिया अर्थ खः आनन्दया सुपाँय्। अले लतां निर्मातायात थःम्हं आनन्द घन नामं फिल्मय् संगीत तयेगु धाल। थुकिया लागि लतायात स्वीकृति प्राप्त जुल। थुकथं लता मंगेशकरं छद्म नामं फिल्मय् संगीत नं तःगु जुयाच्वन। न्यनादिल नांजाःम्ह साहित्यकार केदार श्रेष्ठपाखें छकू चाकुमाकुगु टिप्स। साहित्यकारतय्सं जक छद्म नामं अथे धइगु, मेगु नामं च्वः धइगु न्यने दु। नेपाल भाषाया साहित्यकारतय्सं नं राणाकालय् नेपाल भाषां च्वल कि राणा सरकारं मिखा तःगः याइ धकाः छद्म नामं च्वयेगु याःपिं तःमछि दु। गथे धाःसां नेपाःया न्हापांम्ह मिसा बाखं च्वमि मोतीलक्ष्मी तुलाधरं उबलय् यम लक्ष्मी नामं बाखं च्वयादिल। अथे हे वय्कःया दाजु नांजाःम्ह कवि केशरी चित्तधर हृदयनं नं हृदय जक च्वयाः हृदय कुसुम, पद्य निकुञ्ज सफू च्वयादिल। टिप्सया लागि केदार श्रेष्ठयात यक्व सुभाय् दु। नापं लिपा नं थज्याःगु टिप्स हानं न्यने दइ धइगु आशा याना। चाकुमाकु टिप्स धुंकाः आः हानं प्रतिक्रिया स्वये। कवीन्द्रलाल प्रधानजुं च्वयादिल, शान्तराज दाइ, रेडियो ज्वनाः हाकनं झायादिल, लस हनाः भिन्तुना। गिरिजाप्रसाद जोशीया म्ये न्यंकादिल, यक्व यक्व सुभाय्। थथे हे कवीन्द्रलाल प्रधानजुं हानं छथाय् मेथाय् च्वयादिल, यलय् ब्वाकीगु सल कांम्ह कि काःम्ह? कवीन्द्र भाजु, थ्व ब्वाकीम्ह कांम्ह नं मखु, अय्‌लाखं काःम्ह नं मखु। ब्वाकीम्ह सलयात कः त्वंकाः ब्वाकीगु धाःगु न्यना। थ्व खः मखु सीकेत सुरुंनिसें स्वः वनाः दक्वसिबय् न्हापां यल लाय्‌कुलिइ सल हया तइ। अन सल ब्वाकीम्ह मनू वयाः सल गयाः निचाः प्यचाः अन चाःहिकाः प्र्याक्टिस याइ। सलया बारे अनुभव जुइ धुंकाः सलम्हं क्वहां वइ। पलख जाय्‌काः सल हःपिं सलच्यः निम्हय्‌सित समय निका हइ। त्यल कि सल गइम्ह अनं लाय्‌कू दुने हे बुलुं सल गयाः वलखु त्वालय् वनी। वलखु त्वालय् च्वंपिं गुथियातय्‌सं सल ब्वाकीगु जुयाः सल वलखुइ चिबाः चाये हइ। अन गुथिया थकालिं सल ब्वाकीम्हय्‌सित स्वांमा क्वखाय्‌का बी, सलयात सिसाबुसा छकू निकू नकी। अले अनं बाजं नापं सल बुलुं गयाः वनी। भोल गनेद्यःथाय् थ्यंकाः अनंनिसें बालकुमारी तक सल ब्वाकाः वहर द्वहर याइ। थथे ब्वाकीम्ह सल कांम्ह नं मखु, अय्‌लाखं काःम्ह नं मखु। अथे खःसां जनमानसया म्हुतुइ कांम्ह सल गथे जुयाः जूवन धइगु सीके मानिगु खँ जुल। रमेश मानन्धरजुं च्वयादिल, छःपिनिगु ज्याझ्वः मदिक्क न्ह्यानाच्वनेमा धकाः लसकुस नापं भिन्तुना बियाच्वना। जिपिं म्हं मफुसां छिगु ज्याझ्वः न्यने दइ, बरु छिगु उसाँय् ताःमलात कि जिपिं द्यापं च्वनेमालीगु जुइ। अथे जुयाः छिगु भिं उसाँय् कामना यानाच्वना। न्यंमि पासापिं, छिकपिन्सं थ्व ज्याझ्वः न्यनाः जिगु स्वास्थ्य च्यूताः कयादीगुलिं सकसित कृतज्ञता प्रकट यानाच्वना। छिकपिनिगु थज्याःगु माया, दया नापं स्नेह दयाच्वनी धइगु आशा यानाः छिकपिं सकसित निपा ल्हाः प्यपुंकाः ज्वजलपा नापं सुभाय् देछायाच्वना। आशाकाजी महर्जनजुं च्वयादिल, छिगु ज्याझ्वः लिसा काकां न्यना। थ्व ज्याझ्वः हरेक महिनाय् छु छु दिनय् वइगु खः, बारमासेगु लय् संगीत सीके मास्ति वल भाजु शान्तराजजु, ग्वाहालि दइगु भलसा कयाच्वना। छिगु ज्याझ्वः निरन्तर सफल जुयातुं वनेमा धइगु कामना यानाच्वना। आशाकाजी भाजु, थ्व नेवाः म्येँज्वः सञ्चरबार पतिं 6तय् पोस्ट जुइगु ज्याझ्वः खः। छि लाइबलय् जिगु नां सर्च यानाः थ्व ज्याझ्वः न्यनादी फइ। बाह्रमासीगु लय् सीके मास्ति वल धयादीगुलिं थ्व बारे आः वइगु सञ्चरबार छु ऋतुइ छु लय् म्ये हाली धइगु बारे थःम्हं स्यूगु छत्वाःचा धाये। उबलय् तकयात पियाच्वनादिसँ। प्रकाशमान सक्वजुं च्वयादिल, महाकवि गिरिजाप्रसादया म्ये तुतय् मजुइक न्यने दयेमा, नासलं ल्यूम्ह रेडियो थुवाःया जयजय जुइमा। प्रकाशमानजु, छिगु इच्छा पूवंके दःसा न्ह्याइपुसे च्वनी खः। महाकवि गिरिजाप्रसाद जोशीया म्ये तुतय् मजुइक मखुसां इलय् ब्यलय् झीसं न्यने। थौं नं छिगु मनसुवाःयात ध्यानय् तयाः वय्कःया रचना व लसय् म्ये ज्वना वया। म्येया ब्वलं धाइ। जिन्दगी जि त्वःफितं नं आश छंगु त्वः मफ्यूनि, संसारं ब्वःबिलं नं जिं जितः ब्वः मब्यूनि। न्यनादिसँ, जिन्दगी त्वःफ्यूसां थः यःम्ह मय्जुया आश त्वः मफ्यूम्ह भाजुया नुगःया हीगु का। जिन्दगी जि त्वःफितं नं आश छंगु त्वः मफ्यूनि। व्यवहार छंगु लुमना नुगः जिगु हिया वइगु, नुगः जिगु हिया वइगु। थःगु फुक्क मकसदय् याना छ्वये जि मास्ति वइगु, याना छ्वये जि मास्ति वइगु। थःगु फुक्क मकसद जुल नं विपना जि तंगु मखुनि। जिन्दगी जि त्वःफितं नं आश छंगु त्वः मफ्यूनि, आश छंगु त्वः मफ्यूनि। संसारं ब्वःबिलं नं जिं जितः ब्वः मब्यूनि। जिन्दगी जि त्वःफितं नं आश छंगु त्वः मफ्यूनि। बांलाःपिं मिस्त नुगलय् बांमलाः खनी मतिना, बांमलाः खनी मतिना। पाः छंगु कुइसे च्वंसां नुगलय् जि दाग खना, नुगलय् जि दाग खना। न्ह्याक्व हे दाग खःसां छन्त जि त्वःते मफुनि। जिन्दगी जि त्वःफितं नं आश छंगु त्वः मफ्यूनि, आश छंगु त्वः मफ्यूनि। संसारं ब्वःबिलं नं जिं जितः ब्वः मब्यूनि। जिन्दगी जि त्वःफितं नं आश छंगु त्वः मफ्यूनि, आश छंगु त्वः मफ्यूनि, आश छंगु त्वः मफ्यूनि, आश छंगु त्वः मफ्यूनि, आश छंगु त्वः मफ्यूनि। न्यंमि पासापिं, थुगुसी फेसबुकया मेसेन्जरय् निपु म्ये प्राप्त जूवःगु दु। गुगु म्ये छिकपिन्त नं न्यंकेगु बिचारं डाउनलोड याना हया। दक्वसिबय् न्हापां बोधि ज्ञानरत्न धाख्वाःजुयापाखें प्राप्त जूवःगु छपु म्ये दु। छगू इलय् तसकं लोकंह्वाःगु थ्व म्येया बोल थथे दु, व प्रिय लिफः स्वयाः छकः न्हिला बिरे। थ्व म्येया सः स्वयम्भूराज शाक्य व सपना परियार खः। लय् वीरेन्द्र कुमार व शान्त शाक्य, रचना नं वीरेन्द्र कुमार व शान्त शाक्य। लिफः स्वयाः छकः न्हिला ब्यु रे। मन छन्त जिं बी हे धुन, मन छन्त जिं बी हे धुन, छंगु मन जितः बी मखु ला? बियाच्वना, थ्व मन जिगु, बियाच्वना, थ्व मन जिगु, अय्‌नं छन्त विश्वास मदु ला? मन छन्त जिं बी हे धुन, मन छन्त जिं बी हे धुन, छंगु मन जितः बी मखु ला? बियाच्वना, थ्व मन जिगु, बियाच्वना, थ्व मन जिगु, अय्‌नं छन्त विश्वास मदु ला? ओ प्रिय, लिफः स्वयाः छकः न्हिला ब्यु रे। ओ प्रिय, लिफः स्वयाः छकः न्हिला ब्यु रे। छन्त पलख मखन कि मन जिगु खुइगु। छन्त हाय्‌के दत कि मन जिगु लय्‌ताइगु। छन्त पलख मखन कि मन जिगु खुइगु। छन्त हाय्‌के दत कि मन जिगु लय्‌ताइगु। आशा जिगु फुक्क निराश यानाबिल, मिखाय् जिगु छं ख्वबि जाय्‌काबिल। मुल जुल म्वाल जितः क्षमा यानाब्यु। ओ प्रिय, लिफः स्वयाः छकः न्हिला ब्यु रे। ओ प्रिय, लिफः स्वयाः छकः न्हिला ब्यु रे। यात ख्वय्के मखुत। अथे जूसा जिं छन्त थथे ल्वयाबी। ओ प्रिय, छ गन वन, जि वयाच्वना। ओ प्रिय, छ गन वन, जि वयाच्वना। मन छन्त जिं बी हे धुन, मन छन्त जिं बी हे धुन, छंगु मन जितः बी मखु ला? बियाच्वना, थ्व मन जिगु, बियाच्वना, थ्व मन जिगु, अय्नं छन्त विश्वास मदु ला? ओ प्रिय, लिफः स्वयाः छकः निला ब्यु रे। थथे प्रकाशमान सक्वयापाखें नं छपु म्ये प्राप्त जूवःगु दु। म्येया धुवा थथे दु, छ व जि चाःहिउ जुयाः उखें थुखें गन दु लक सुनसान। थ्व म्येया गायक जुजुकाजी रञ्जित खः, रचना मोक्ष बहादुर अमात्य, संगीत जीवित जल्मी। न्यनादिसँ। छ व जि चाःहिउ जुयाः उखें थुखें गन दु लकसं सुनसान। छ व जि चाःहिउ जुयाः उखें थुखें गन दु लकसं सुनसान। जगय् झी भम्बः जुयाः, जगय् झी भम्बः जुयाः, फसय् नं ब्वया जुयाः, जगय् झी भम्बः जुयाः। फसय् नं ब्वया जुयाः। द्यः दु गन गन, अन अन झी चाःहिला। भाकल यायां बाय् म्वालेमा धकाः। छुं हे पीर मदु झीत। थःगु बहलं तुं थ्व संसारय् मगन। छ व जि चाःहिउ जुयाः उखें थुखें। लुमधंदाः झन झन प्याचा जक बाय् माले वं हिसय् च्वनीगु जिगु मन। झंगः थें ब्वल झीगु मन। थें नं गन गन ब्वब्वं कल्पना गगन। छ व जि चाःहिउ जुया उखें थुखें गन दु लकसा सुनसान। छ व जि चाःहिउ जुया उखें थुखें गन दु लकसा सुनसान। जगय् झी भम्बा जुया, जगय् झी भम्बा जुया, फसय् नं ब्वया जुया, जगय् झी भम्बा जुया। फसय् नं ब्वया जुया। राणाकालंनिसें छथः नेवाःतय्सं थः मस्तय्त नेवाः भाय् मलाका हल। पञ्चायत कालय् थ्यंकाः थ्व झन हे अप्वः जुल। थथे थः मस्तय्त थःगु भाय् मल्हाकल कि थःपिनिगु मातृभाषा तनावनी, न्हनावनी, ल्वःमनावनी धकाः छथः नेवाःतय्सं थःगु भाय् थः मस्तय्त ल्हाके धइगु अभियान न्ह्याकल। भाषा म्वाःसा जाति म्वाइ, नेवाः झी नेवाः जुइ धइगु नारा नं पित हल। छथः नेवाःतय्सं थ्व नारायात नालाकाल, इमिसं थःगु निज्याय् नं छ्यल। थ्व हे कालय् पिलु वःगु छपु म्ये, नेवाः झी नेवाः जुइ, थःगु भाषां न्ववाये नु, झीगु संस्कृति झीगु चलन मस्तय्त नं स्यस्यं वने नु। थ्व म्ये भाय् जक खँ मखु, थः मस्तय्त थःगु भाय् नापनापं झीगु संस्कृति झीगु चलन नं स्यस्यं वने नु धइगु खँ मेगु म्ये स्वयाः फरक कथं न्ह्यब्वयातःगु दु। झीसं झी मस्तय्त थःगु मातृभाषा नापं झीगु संस्कृति, झीगु चलन, रहन सहन, झीगु अनुशासन, झीगु दर्शन आदि नं स्यनावने आवश्यक जुइधुंकल। स्कुलय् झी मस्तय्त सुनानं धन्यवाद धाःसा वेलकम धायेगु, बायावनेत बाइ धायेगु, गुड मर्निङ, गुड नाइट आदि स्यना हइ। तर झीगु चलन, झीगु संस्कृति संस्कार झी मस्तय्सं मस्याः वन। हाय्केत्यनागु म्येय् नं थथे हे धयाच्वंगु दु, न्यनादिसँ। नेवाः झी नेवाः हे जुया, थःगु भाषां न्ववाये नु। झीगु संस्कृति, झीगु चलन, मस्तय्त नं स्यस्यं वने नु। मस्तय्त नं स्यस्यं वने नु। नेवाः झी नेवाः हे जुया, थःगु भाषां न्ववाये नु। झीगु संस्कृति, झीगु चलन, मस्तय्त नं स्यस्यं वने नु। मस्तय्त नं स्यस्यं वने नु। नेवाः झी नेवाः हे जुया। झीगु भाय् मन्त धाःसा चिभः मदुगु बहः थें च्वनी। झीगु संस्कृति मन्त धाःसा द्यः मदुगु देगः थें च्वनी। झीगु भाय् मन्त धाःसा चिभः मदुगु बहः थें च्वनी। झीगु संस्कृति मन्त धाःसा द्यः मदुगु देगः थें च्वनी। व हे लुमंकाः झीगु संस्कृति, व हे लुमंकाः झीगु संस्कृति झीसं बचय् याये नु, झीसं बचय् याये नु। दाजुकिजा थःथिति, दाजुकिजा थःथिति, समाज झीगु दय्के नु, समाज झीगु दय्के नु। नेवाः झी नेवाः हे जुया। गन दइ शोभा झीगु भाय्, मन्त धाःसा थ्व देय्‌या थन झीगु संस्कृति, झीगु चलन, झीगु भाषा नवायेवा। गन दइ शोभा झीगु भाय्? मन्त धाःसा थ्व देय्‌या थन झीगु संस्कृति, झीगु चलन, झीगु भाषा नवायेवा। थ्व हे लुमंकाः नेवाः झी, थ्व हे लुमंकाः नेवाः झी, छधी छपँ जुइनु, छधी छपँ जुइनु। झीगु संस्कृति, झीगु चलन, झीगु संस्कृति, झीगु चलन, सकसितं स्यस्यं वनेनु, सकसितं स्यस्यं वनेनु। नेवाः झी, नेवाः हे जुयाः थःगु भाषा नवायेनु। झीगु संस्कृति, झीगु चलन, मस्तय्‌त नं स्यस्यं वनेनु। न्यनादिल राजकुमार जोशी सलय् दिलीप संगमया रचना व संगीत। दिलीप संगम छम्ह उदयमान कलाकार खः, तर छुं दँ न्ह्यः वय्‌कः ल्याय्‌म्हया बैसय् मन्त, वय्‌कःया तःपुमखिं नेवाः म्ये दु। न्यंमि पासापिं, न्यनाच्वनादिल 46क्वः नेवाः म्येज्वः। गथे ताल, इलं लाःसा कमेन्ट बक्सय् च्वयादिसँ। थौंया थ्व ज्याझ्वः क्वचाले धाःसां जिल। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं सकल पासापिन्त दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् दु। वइगु न्हि न्ह्याइपुक हने फयेमा। पाहांचह्रे, लुकुंचह्रे लसताय् सकसित भिन्तुना। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।